विधायक डमरूधर पुजारी ह सदन म कांग्रेस के जन घोषणा पत्र म स्वास्थ्य कर्मी अउ मितानिन मन ल लेके करे गए घोषणा के उठाइस मुद्दा। जवाब देत हुए मंत्री अकबर कहिस, जन घोषणा पत्र ल करे गए आत्मसात, जल्द करे जाही पूरा। मंत्री के जवाब ले असंतुष्ट बीजेपी विधायक करिन वॉकआउट। सदन म विधायक छन्नी साहू देसी अउ विदेशी शराब के काउंटर अउ खपत के उठाइस मामला। जवाब म आबकारी मंत्री कवासी लखमा कहिस, राज्य म संचालित 656 अंग्रेजी शराब दुकान के बिक्री ले एक बछर म ही राज्य सरकार ल 1800 करोड़ ले जादा के होइस आय। खैरागढ़ उपचुनाव बर कांग्रेस म दावेदार के खड़ा होइस फौज। कांग्रेस चुनाव समिति के बैठक म आइस 24 नाम। पूर्व विधायक समेत सात नाम के बनिस पैनल। समिति ह हाईकमान ऊपर छोड़िस टिकट के फैसला। होली के बाद उम्मीदवार के होही घोषणा। नवा रायपुर म किसान के मौत के दंडाधिकारी जांच होइस शुरू। 24 मार्च तक कलेक्टोरेट के कमरा नंबर 17 म लेहे जाही साक्ष्य अउ कथन। रायपुर कलेक्टर ह दू सहयोगी अधिकारी करिस नियुक्त। छत्तीसगढ़ म नेशनल हाईवे 130A म बिलासपुर पोड़ी टू लेन सड़क म बनइया चार बाईपास बर मंत्री नितिन गडकरी 350 करोड़ रुपया बजट के साथ दिही स्वीकृति। ये रकम ले तखतपुर, मुंगेली, पंडरिया अउ पोड़ी म बाईपास के होही निर्माण। गरियाबंद के मजरकट्टा म ट्रक अउ ट्रैक्टर ट्राली के टक्कर म मंगलवार संझा एके परिवार के छह लोगन के होइस मौत, जबकि 20 ले जादा लोगन हे घायल। 14 लोगन ल रायपुर करे गए रेफर। सब्बो छट्ठी कार्यक्रम म शामिल होके लहुटत रहिन वापस। गरियाबंद के मजरकट्टा के सड़क हादसा म होए लोगन के मौत म सीएम बघेल जताइस शोक। घायल लोगन के शीघ्र स्वास्थ्य लाभ के कामना करत हुए प्रशासन ल बेहतर इलाज बर दिस निर्देश। संगे संग मृतक के परिवार ल 2 लाख के आर्थिक सहायता राशि प्रदान करे के दिस निर्देश। बलौदाबाजार जिला के बारनवापारा अभयारण्य म दू काला हिरण के मौत के घटना आइस आघू, जेमा कुकुर मन एक हिरण के नोच-नोच के लिहिस जान, त एक अन्य हिरण के डिहाइड्रेशन ले मौत होए के बात आइस आघू। रायगढ़ जिला म हाथी मन बरपावत हे कहर। कापू वनांचल आदिवासी इलाका म दू अलग-अलग घटना म दू महिला के हाथी ह पटक-पटक के लिहिस जान। पहिली घटना गांव चिखलापानी के, त दूसर घटना छत्ता सरई ले आइस आघू। हेडलाइन के प्रायोजक हैं मेडिबॉन मल्टी स्पेशलिटी हॉस्पिटल। अत्याधुनिक और कुशल चिकित्सकों द्वारा संपूर्ण बीमारियों के इलाज की सुविधा, चौबीसों घंटे एम्बुलेंस और आपातकालीन चिकित्सा की व्यवस्था। मेडिबॉन मल्टी स्पेशलिटी हॉस्पिटल, बेलेजा सैलून के पास, नेहरू नगर, मंगला चौक, बिलासपुर।